जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, हमन निकल गए हन आज फिर से कहीं जाए बर। बैक कैमरा से आप मन ला दिखत होही, फ्रंट कैमरा से मैं आप मन से गोठियात हूँ, है ना? त बैक कैमरा से पूरा नजारा आप मन ला दिखत होही। त हमन कहाँ जात हन, ये बाद में आप मन ला पता चलही। उम्मीद है आज के ब्लॉग आप मन ला पसंद आही, काबर कि आज के पूरा ब्लॉग में आप मन ला जो है बहुत सारा पार्ट्स में आप मन ला देखे मिलही प्राकृतिक सौंदर्य, काबर कि ये एरिया में ना मैं पहली बार आत हूँ और सही में बहुत अच्छा जंगल है, बहुत अच्छा लगत है ये डहर आके। त बने रहो ब्लॉग में, पसंद आथे त लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। अच्छा अच्छा मोर ब्लॉग आने वाला ला देखे बर, है ना, और बहुत अच्छा अच्छा ब्लॉग मैं डाल भी चुके हूँ, वो मन ला आप मन जाके देख सकते हो, चेक कर सकते हो मोर यूट्यूब चैनल पर। त चलो फिर रास्ता के नजारा आप मन ला दिखात हूँ, बने रहो ब्लॉग में। प्राकृतिक सौंदर्य से भरपूर जंगल झाड़ी पेड़ पौधा देख सकथो संगवारी हो। ये हमर एरिया हरे, अउ यहाँ के सौंदर्य जो है एकदम देखते बनत हे। अगर नीचे उतर के काव्या के पापा थोड़ा बहुत वीडियो बनान देतिस त जरूर से बनातेंव, वैसे वो सफर में उतरना बिल्कुल पसंद नहीं करे। एकर वजह से जितना भी वीडियो मैं कैप्चर करे हूँ गाड़ी के अंदर ही करे हूँ, और गाड़ी के चलते हुए ही करे हूँ। त थोड़ा हिल भी गए वीडियो ह, त आप मन मोला करहू क्षमा, है ना। कहाँ जात हन आगे आप मन ला जाने बर मिलही। ये जो जगह है मोला इतना ज़्यादा पसंद है, पहली बार गे हूँ पर मन एकदम खुश हो गए, काबर कि पेड़ पौधा बहुत ज़्यादा है संगवारी हो, एकदम ठंडा ठंडा हवा आत रहिस हे, अउ रोड के काम चलत हे, देख सकत हो आप मन। त संगवारी हो, बस हमन थोड़ा देर में पहुँचने वाला हन, अउ लइका मन एती सो गए हे, देख सकत हो। कहीं भी हमन जाथन ना, त लइका मन तुरंत निकलते ही सो जाथे, एकर मन के ही आदत है, मतलब सफर के जो है मजा नहीं ले सके। त मैं तो भरपूर लेत हूँ हर बार, अउ ऐसा नज़ारा मिल गए तब अउ झन पूछो, बहुत अच्छा लगथे। त ये देखो, बहुत अच्छा जो है जगह संगवारी हो, एरिया हा जो पहली बार आत हूँ मैं यहाँ पर, मोला बहुत अच्छा लगत हे, काबर कि पेड़ पौधा से घिरे पड़े हे। पेड़ पौधा वाले जो एरिया होथे ना, मोला बहुत पसंद है। त चलो आप मन ला दिखात हूँ मैं, ये देखो एक ठो तरिया, तरिया है ना। चलो बैक कैमरा से दिखात हूँ मैं आप मन ला, है ना। कहीं आप मन आज बोर तो नहीं हो गए हो ना कि दीदी जंगल झाड़ी, जंगल झाड़ी ला दिखात हे अइसे कहिके। त संगवारी हो, ये जो याद है ना, मैं हा कैप्चर करे हूँ हमेशा के लिए, ताकि यूट्यूब में रहे हा ऐसे कहिके। अउ ओकर सेती मैं बहुत ज़्यादा पार्ट ला स्किप नहीं करे हूँ, पूरा के पूरा पार्ट ला मैं हा आप मन के बीच में जो है दिखाए हूँ। त देख सकत हो आप मन हा काफ़ी दूर तक के, लगभग ये हा 20, 25, 30 किलोमीटर तक के सिर्फ ऐसे पेड़ पौधा ही है, जहाँ हमन गे रहेन वहाँ। वहाँ की दूरी लगभग 40-45 किलोमीटर के हे, पर पूरा थोड़ा दूर तक के बस 5-7 किलोमीटर तक के बस हमन ला जंगल झाड़ी नहीं मिलिस हे, जो कि हमन आ हन ओकर बाद से हमर एरिया डहार ले, ओकर बाद से ये सब चालू हो गए, जो एकदम देखते बनत हे। संगे संग में रोड के भी काम चलत हे, बहुत ही अच्छा रोड ला जो है बनात हे संगवारी हो, देख सकत हो आप मन हा। अउ ये संझा संझा के बेरा है, त अउ भी बहुत अच्छा लगत हे। त चलो फिर मैं पहुँच के आप मन से संगवारी हो। ये देखो पास में ही एक गांव है, जिहाँ बाजार लगे है। त काव्या के पापा के दोस्त जेकर यहाँ हमन जात हन, वो मन ह बस यही बाजार आहे, त हमन अभी एकरा उतरत हन। त देखो संगवारी हो, दोनों भाई बहिनी मन कइसे सो गए हे, त एमन ला अब मैं उठा लूँ, उतरबो काबर की, त चलो एमन ला उठा लेत हूँ। त संगवारी हो, बस हमन ह पहुँचने वाला हवन, एकरा थोड़ा से रुके हवन, अउ काव्या के पापा के दोस्त भी आगे। त हमन कहाँ जात हन, चलो मैं आप मन ला बता देत हूँ। 1 मिनट, फोन आ। त त ये देखो संगवारी हो, एकरा पास म ही बाजार लगे हे। अउ हमन जात हन काव्या के पापा के दोस्त के ससुराल म, वहाँ मतलब बुला हे, त चलो फिर घूम के आबो कहिके काव्या के पापा के एकदम मन रहिस हवे। मैं अपन संगवारी मन से मिले हूँ, त वहू ला मिले के मन रहिस हे। त ये देख सकथव आप मन ह, हमन उतरे हन ए बाजार जगह म, अउ ओमन भी आहे बाजार, काबर कि यहाँ से बहुत नजदीक हे ओकर गाँव ह। त बाजार के थोड़ा बहुत व्यू मैं करे हूँ, वहाँ से मैं कुछ कुछ साग भाजी जो है ले हूँ घर लाए बर, है ना। त चलो फिर ये देखो, बस हमन ह पहुँचने वाला हन। त ये देखो संगवारी हो, हमन ह पहुँच गे हन। अउ ये देखो, मोर पतिदेव के दोस्त के बेटा, जो कि अभी 6 महीना के हे, 5.5-6 महीना के कुछ के। अउ हमर पहुँचते ही ना बारिश एकदम ज़्यादा से चालू हो गे। त ये उनकर घर हरे, देख सकथो आप मन ह, बहुत सुंदर घर हे, मिट्टी के एकदम पुराना समय वाला घर। ये देख सकथो सब कोती खपरा खपरा, आजकल अइसन घर देखे बर कहाँ मिलथे, है ना। अउ ये जो देख सकथो पेड़ हे ना, सोपत्ती वाला, इतना सुंदर हे, इतना बड़े हे। मैं कहूँ कि अभी बारिश नहीं होतिस त सबके बढ़िया से वीडियो बना लेतों, पर का करबे, बारिश हो गे, है ना। त चलो फिर, ये रात कन के वीडियो हे। अभी बनाथे खाना पीना, खाना पीना में इतना कुछ बनात हे ना माँ हा, मतलब जो संगवारी हे तेकर माँ हा, मतलब मम्मी होइस हे ना। त ये देखो, ओकर घर दुकान उकान हे, संगे म एकर धान मन भी खरीदी करथे, त किलो बट ये सब चीज, त एकरे मन दोनों कोई ह एला झूला समझ के झूलत हे। त चलो, मैं आप मन ला थोड़े से बाहर के भी नज़ारा जो है दिखा देत हूँ। बहुत अच्छा से ब्लॉग बनाए के सोचे रहूँ, पर उतना जो है नहीं हो पाइस संगवारी हो, काबर कि बारिश के कारण ना लाइट बंद हो गया, ओकर वजह से फिर रात के एक भी वीडियो शूट नहीं हो पाइस हे। त चलो फिर बाहर चलथन, दिखात हूँ। त देखो संगवारी हो, ओकर घर हवे किराना दुकान अउ बाहर के नज़ारा। बहुत ही सुंदर घर हे, मोला तो बहुत पसंद हे, इतना सारा रूम हे। त ये दूसरा दिन सवेरे के वीडियो आप मन ला देखे बर मिलही। त संगवारी हो, रात भर कैसे करके हमन ह फिर यहाँ रुके हन, काबर कि हमर तुरंत जाए के प्लान रहिस हवे, एकर वजह से। त ये दूसरा दिन सवेरे के वीडियो आए, बहुत ज़्यादा बारिश होइस हे, एकर वजह से मम्मी मन बहुत जिद कर दिस कि नहीं, बारिश में मत जाओ। अउ रास्ता में पेड़ पौधा भी गिर गिरिस हे, अइसे कहिके। त देखो, सवेरे सवेरे सब लोग लइका मन ह जाग गे हे। त चलो फिर मैं आप मन ला बाड़ी एरिया ला भी थोड़ा से घुमा देत हूँ अउ दिखा देत हूँ कि कैसे हे। बहुत बड़े हे घर हा, बाड़ी हा, बहुत बड़े जगह में जो है सब चीज़ हा बने हुए हे। त चलो फिर चलथन बाड़ी कोती। अउ एकदम सवेरे सवेरे 6:30 बजे के आसपास के ये व्यू हरे। त देखो, इही सोपत्ती ला मैं कहात रहूँ, कतेक सुंदर हे तेला। देखो आप मन ह, त मैं काव्या के फोटो एकरा क्लिक करे हूँ। त ये आए मम्मी, ये घर के मालकिन मतलब। त बहुत ही अच्छा व्यवहार, बहुत ही अच्छा लगे संगवारी हो मिल के सब सन। त बिचारी ह लाइट अभी आइस ना, रात भर गोल रहिस हे, त बस पानी कांजी भरे के तैयारी म हे। चलो मैं आप मन ला दिखात हूँ बाड़ी एरिया ला। ये देखो, बहुत ही बड़े जगह में बाड़ी हे भाई, अउ बहुत अच्छा खासा अभी तो केला वेला लगे हे, बाकी सब साग भाजी जो है लगात होही, अइसे लगथे देख के। त ये देखो कतेक बड़े हे तेला, है ना। जंगल कोती घर मन ना सच में बहुत बड़े बड़े होथे सबके, काबर कि पूरा जगह रहिथे भाई बाड़ी वाड़ी धान वान रखे बर। त आमा के भी पेड़ हे, ये देख सकथो आप मन ह, केला के भी हे, अउ लइका मन ला देखो कैसे आवत हे तेला। ये देखो श्रेया, बाबू। त संगवारी हो, जैसे कि कल हमन यहाँ आहन अउ आज जो है सवेरे हरे, त रात भर हमन ला रुके ल पड़ गे, काबर बहुत ज़्यादा बारिश, हवा, तूफान, अउ फिर रास्ता में पेड़ वेड़ भी गिर गे रहिस हे। ऐसे करके, जैसे कि आत आत में आप मन ला दिखाए रहूँ ना, पूरा जंगल एरिया हरे, ऐसे कहिके, तब फिर बहुत ज़्यादा हवा तूफान आ गे रहिस हे, त रात भर रुके हन। अभी एकदम सवेरे सवेरे के समय हरे, काव्या के पापा ला जाना है ड्यूटी, त बस हमन घर निकलने वाला हन। ये देखो बाबू ला, ओकर दोस्त के बेटा अउ ओकर बेटी, ये देखो सब लइका मन ह। त चलो फिर चलथन हमन ह। चलो फिर चलथन, है ना, सवेरे सवेरे से निकलत हन। ये देखो केला, ये देखो केला के पेड़, ये देखो। त चलो संगवारी हो, हमन ह निकल गे हन घर जाए बर। बस हमन ह, देखा, आप मन ह पीछे से मैं दिखाहूँ, पेड़ मन ह गिरे गिरे है ना। त ऐसे ही बहुत जगह जो है पेड़ गिरे रहिस हे, जेला हटा हटा के फिर सुबह से हटा दे रहिस हे, कुछ कुछ बचे रहिस हे, सब हटा गिस हे। अउ गाड़ी मोटर जब चलना चालू होइस तब। त ये देखो, हमन ह बस पहुँचने ही वाला हन थोड़ा देर में, अउ फिर से वही रास्ता में, अउ पता नहीं अब कब जाय ल मिलही ये एरिया में, है ना। तेकर सेती मैं केहेंव कि चलो थोड़ा बहुत जो है अउ कैप्चर कर लेथन, प्राकृतिक सौंदर्य ला ले लेथन अइसे कहिके। त एकरा छिन के पेड़ आप मन ला दिखत होही, जेमन में बहुत ज़्यादा छिन जो है फरे हे। अउ देख सकत हव आप मन हा। त मैं हा वैसे कपड़ा ले गे रहे हव, अउ लइका मन बर तो मैं हमेशा लेके ही जात हव। त काव्या के पापा कथे कि पकड़ ले, का पता कि रुक जान अइसे कहिके। त मैं केहेंव कि चलो फिर पकड़ लेथन अइसे कहिके। रुके के तो कोई ये नहीं रहिसे, अगर जल्दी जाए रहितेन तब आ भी गे रहितेन, पानी मतलब नहीं गिरे रहितिस त वापस हो ही गे रहितेन, काबर कि हमन हा अधिकतर जाथन ना त रात तक के वापस हो ही जथन। मिल विल के वापस हो जाओ, वही अच्छा लगथे संगवारी हो, ज़्यादा रुकना अच्छा नहीं लगय, है ना। त ये करा देख सकथव आप मन हा रास्ता के नज़ारा। त चलो फिर थोड़ा देर में हम पहुँचने वाला हवन, फिर आप मन ला मैं हा दिखात हव। त संगवारी हो, बस हमन ह थोड़ा देर में पहुँच गेन। अउ यहाँ कुछ कुछ हमन ह नाश्ता जो है डोसा अउ समोसा ले हवन। त एकर रुके रहेन थोड़ा देर, काबर के काव्या के पापा नीचे गे हे ले बर, है ना, एकर सेती। त ओह जब तक लेके आथे, मैं केहेंव कि चलो बाबू काव्या ल उठा देथव कहिके। त एमन ह बस सोवत सोवत आवत हवय, बाबू भी अउ काव्या तो सोएच हवय, ये देखव अभी तक के। त चलो फिर घर पहुँचे के बाद में आप मन से मिलथव। त एकरा घर पहुँच गेन संगवारी हो, अउ घर पहुँचे के बाद सब कोई ला नाश्ता जो है दे दे रहेन, बहुत सारा लेके आए रहेन हमन ह। त देख सकथव एकरा मोर नाश्ता है, त मैं एकरा नाश्ता कर लेथव। त संगवारी हो, बस अभी हमन घर बर पहुँचे हन, अउ पहुँचे के बाद म हमन ह लेके आए रहेन नाश्ता, ये देख सकथव आप मन ह। त मैं एकरा खात हव डोसा, समोसा भी लाए रहिसे, त मोला समोसा नहीं खाना रहिसे, त ये डोसा बनवाइसे। त सब कोई खा डरिस समोसा, अउ हमन खात हन डोसा, है ना काव्या? अउ संगे म जलेबी, जो कि अभी मोर ससुर जी सुबह सुबह आइसे, त वो लेके आइसे। त चलो फिर बने रहो।